बिल्डिंग। तो संगवारी हो, जबरदस्त लोकेशन में लेके जात हे भाई राज ह। एमा मतलब राजा मन रहत रहिस, जान डरे यहाँ पर। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आप मन के सब ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी हमन आए एमएस स्टूडियो पांडातराई। तो संगवारी हो, अभी हमन आए हैं स्टूडियो, और स्टूडियो में थोड़े से अंदर के राउंड करा दे रहे हैं आप मन ला। और फिलहाल भैया भोजन पानी करे बर गे, अभी आए, ओकर बाद हमर गाना के जो मिक्सिंग है वो चालू हो जाही। लड़की वॉइस दे दे, तो लड़की जो वॉइस दे डरही, ओकर बाद मिक्सिंग होही गाना है। ओकर बाद हमला थोड़ा सा डेमो देखना है, ओकर बाद हमला जाना है पचराही। पचराही। तो संगवारी, अभी हमन ला जाना है पचराही। राज भाई देखे हैं, मैं एक बार नहीं देखे हूँ, मस्त जगह है कहत हे, आप मन ला मस्त जगह के टूर कराहूँ। अब ये मन इसे घूम के ऐसे करके जाना है पचराही। अब मैं नहीं जाना कि है कौन मेरा, ये है ज़्यादा जानते भाई है, तो यही लेगही मोला धर के मस्त पचराही के आप मन ह ब्लॉग देखा। और तो संगवारी हो, फाइनली हमन पचराही पहुँच चुके हैं। थोड़ा मतलब मंदिर है साइड नहीं है, मंदिर ऐसे घूम के एक बार जा पीछे साइड है मंदिर, लेकिन हमन ला थोड़ा घुमाव पड़ही, तो हमन घूम के मंदिर में जाना है। थोड़े से लंबा टूर कर डरे, तेकर से थोड़ा रुके हैं में रेस्ट मारे बर, और ज़्यादा दूर नहीं, थोड़े से बचे हैं मात्र, तो थोड़ा से ब्लॉग ला बना दो, ऐसे करके बनाया हूँ मेरा। अगर हल्ला गुल्ला होत होही त है नहीं, तो मज़ा नहीं आए ना, तेकर वजह से अभी बनाया संगवारी हो मैं थोड़ा से, है ना। ऐसे का राज भाई जिंदाबाद, हाँ बोल लगा। हाँ। तो संगवारी हो, मस्त व्यू है सामने के, एकदम जबरदस्त व्यू है, लेकिन सूर्य उए है ना, तो थोड़ा अजीब टाइप के है, तेकर वजह से आप मन नहीं देखा, नहीं देखा देता हूँ। तो देख सकते हैं सामने के व्यू ला बहुत जबरदस्त है, पहाड़ है, ये साइड भी पहाड़ है, अब ये साइड ले हमन आए हैं, अब हमन ला जाना है दे साइड, वो साइड मंदिर है सामने में, ये छुप के, तो दे साइड ले पूरा घूम के ऐसे करके, ऐसे घूम के पूरा ऐसे करके फिर से ये रद्दा म आना है, यही मेरा। चल, हो गया। दिल टूट जाथे, हीरो कम नहीं लगे। अपन दिखाना है। ओ, नाका हे, नाका बंदी, गरुवा आथे, चल जान दे, कुछ नहीं। तो संगवारी हो, जबरदस्त लोकेशन में लेके जात हे भाई राज ह। एकदम गड्ढा में आ जाते हैं, बाइक तो आया, नहीं तो बाइक है। फोटो तो शूट चलत हे। मस्त लोकेशन यार राज भाई, फोटो खींचना है यार। तो संगवारी हो, हमर किस्मत अभी ठुकन टूटा है निकल के। तो संगवारी हो, अभी हमन ह वो आगे में हवय, जो मेन है खोदे वोदे जो भी हो रहिस हे, है ना, पुराना जमाना वाला, कति देखाथस तैं का। हाँ। तो पुराना जमाना वाला वो साइड में देखा राज भाई, वो साइड में जो टावर गड़े है, एकर जस्ट बगल में सफेद के दिखत है घर, वो अंदर में है, एती देखा। तो वो साइड है संगवारी हो, हमन आए हमन, पूरा बंद हो गया है, वो मेर के जे आगे में कुछ रहिस, वो बंद हो गया, वो बंद हो गया, दोनों बंद हो गए। ये बस खुला रहिस हवय, और ये शायद खुले रहिथे, इसे लगथे ना यार। तो अभी फिलहाल देख सकते हो, इसके बस दिखा सकता हूँ, आगे कुछ नहीं है, पूरा खदर बदर हो गया, आगे में कुछ नहीं है। और मस्त मेन जंगल है संगवारी, देख सकते हैं एकदम तबाही वाला जंगल, चारों तरफ पूरा जंगल है, जंगल है। बीच में जो महाराजा सब है यार, एला बाकी राज भाई जानते ज्यादा अच्छा से, तो राज भी बताही। देखा सुना ओखरे मुँह। एमा मतलब राजा मन रहत रहिस, जान डरे, यहाँ पर बने बने हे, यहाँ जो पिलर बने हे, जो बोलथे ला, का बोलथे ला? जो भी रहे, है ना? लेकिन मोटा मोटा देख, ईंटा से बने हवय। अब वहाँ भी देखो, पथरा से पूरा चिनाई है ना, अंदर अंदर। है ना? तो यहीं में रेंगथे यार। हाँ यार, बड़े बड़े हैं यार, चट्टान चट्टान है, देख सकते हो। हाँ, ये यार, का बोलते हैं ना? बहुत बड़े बड़े, मतलब राजा रहिस हे, हाँ, राजा मन के पूरा बाड़ा रहिस हे ना। जबरदस्त बनाए हे यार, पहली के जमाना के यार। अउ वो मेर जाते तो अच्छा रहितिस हे नी। रुक न त एकदम वहाँ जमा रेंगथस यार, मोला बताबे धुन तही दे जानबे। पिलर नहीं बोला गा एला, का बोलथे एला गा, भुलात हँव मैं ह। रिंग, रिंग डले कहिथे एला। रिंग, दीवार रहिस गा, ए ह बड़े बड़े जाने। जेला का बनाए बता भाई? पूरा टूट के काला। जेला का बनाए हे अंदर में कुल्फी सन? का चीज बनाए हे एला? जेला का बनाए हे कुल्फी सन? बड़ा जूना देवाल उठे हे, तेला का बनात हे? का चीज हे? काल कोठरी। काल कोठरी, जानत रहिस। आदमी मन लगे। अरे, कम जमाना में जानत रहिस। हाँ। तो कौन बताइस तोला सर? पूरा घर है ना, पूरा पुराना जमाना के। हाँ। तो राजा रहिस ना यहाँ के, सजा देना रहिस। सही में सुनो, बंद कर दे। तो मोरा तक कति दाबे वाला फिर? बाहर निकल गया, दाब दे कोनो डहर। वो जो बाहर रेंगना, पूरा, पूरा बाड़ा रहिस संगवारी हो, अभी पूरा टूट फूट के। रजवाड़ा रहिस, रजवाड़ा। अच्छा, रजवाड़ा। ये पूरा रजवाड़ा यहाँ से चारों में रहिस, बढ़ते नहीं गया। ओ अच्छा, वो ज्यादा हे, कहा ना, अच्छा हे खाली। वो सब चीज ओमा रहितिस। चल तो खोल। नहीं खोले यार, हमारे बर कहाँ खोली भाई? मिठाली में? नो हे ना? नो हे गा मिठाली। का लिखे यार? अपन भाषा में लिखे हे कुछ। हाँ, देख, कुछ कुछ लिखे हे, देख सकत हो, दे। अपन भाषा में लिखे रहिसे, अभी तो मिटल गए थोड़ा थोड़ा ना यार। पूरा मिट चुके। तैं कहाँ अकेला अकेला जात हस निपोर? मोला छोड़ देथस सब। अउ दो साइड घलो काल कोठरी बने हे, अउ ए साइड ले हमन आएन काल कोठरी ले घूम के, ए साइड अउ बने हे। जाबो? कोठरी किथस गा? हाँ, लेकिन यार मोला एक बात समझ नहीं आते, एला अतके बड़ बड़ रखे काबर हे? एमा ढाल दे हे, दे पूरा ढलाई होए हे। हैं? अइसने, अइसने बस रखे हे, देख, रूंध रूंध के बस। हाँ, त अतका म का सजा दिए मैं? ये लगा, हाँ। बड़े बिल्डिंग रहिसे। हाँ। तो टूट गए यार पूरा। टूट गया पूरा, टूट गया पूरा, साथ में। गए यार, पहले आना रहिसे, देखे पा जाते। कम से कम 100 साल पहली को है, 100-150 साल। ये पूरा यहाँ घूमे फिरे बर रद्दा रहिसे भाई। देमा। ये पूरा जैसे ये बरोबर है ना, वैसे ऊपर उठत रहिसे, जान डरे। और मान ले यहाँ से भी ऐसे ऊंचा है भाई, ऊपर तक ये दे, बिल्डिंग ऊंचा करे है, तो ये मेरा मतलब एहू पूरा या जमीन ले भी रहिस होही, या नहीं भी रहिस होही, देखा ले ऊंचा रही गया रहिस होही, है ना? कुछ भी रहिस होही, लेकिन हाँ। वो गेट मन लगे लगे पुराना जमाना। पुराना जमाना गेट है। अभी के लगाए हुए नहीं तो पुराना जमाना के। पुराना जमाना ये पूरा सड़ गया है, देखी नहीं, पूरा खराब होने वाला है। पुराना जमाना। पूरा पानी के, उतना ज्यादा दिन नहीं होए बर उन्हें। कुछ कुछ दिन होए। पहले जमाना के मन पथरे पथरे ना मन। हाँ। पहले जमाना के मन अइसने बनात रहिस संगवारी हो, देख सकते थे पूरा पथरे पथरे में इतना मस्त दीवाल है, एकदम बराबर है ना यार। कोई खटर पटर वाले सिस्टम नहीं आजकल तो। हाँ, ये पूरा पथरे पथरे में बने हैं, ऊपर में कुछ रहिस होही ने राजा में कुछ। वो मेरा ज्यादा दिखतिस ना, वो में। वो महल नहीं, बस इसने है मैं। तो मेरा कुछ मतलब भगवान उगवान ही मन देखे लाग ला मंदिर उंदिर। चल, वो देखते हैं। मिल जैते। 10 मिनट बाद। 10 मिनट बर अगर खोल दी तो खोलवा के देखते हैं संगवारी हो, नहीं खोली तो फिर आज तो कैंसिल है, समझो ना यार। चलो तो फिर दिन में चली। लेकिन लोकेशन जबरदस्त है, पूरा चारों मुड़ है दे, देख सकते हैं। शूटिंग करे बर, शूटिंग बर तो बहुत जबरदस्त जगह है। नहीं आना है। लेकिन नहीं आना है दादा। संगवारी हो, यहाँ से देखना ताकना हो गया, अब हमला सीधा निकलना है यहाँ जंगल से। पूरा जंगल है, जंगल है, बीच में जंगल है, जंगल, पूरा जंगल है, जंगल जाना है हमन ला। अच्छा निकाल का जल्दी खनी, वो आगे में कुछ कुछ हो भाई, लेकिन हमन इतनी जान, हमर काम यहाँ तक रही। रजवाड़ा ला। हाँ, तो वो जमाना शेर भालू नहीं आत रहिस। तो संगवारी हो, हमन ओ मेर के गेट ला देखेन तो ओ मेर बंद रहिस हवय, तो हमला लगिस कि गए आज दर्शन उर्शन नहीं हो पाए करके, लेकिन कृपा भगवान के रहिस हमर ऊपर। तो फिलहाल दर्शन उर्शन हो गए, पूरा मंदिर में सब बंद है अभी फिलहाल, का चीज बंद है पता नहीं। आगे में अउ कुछ बहुत कुछ सामान है पुराना जमाना के, वो भी बंद है। मतलब बंद है ना। आज बंद है, आज। आज बंद है, कुछ दिन में खुल, मतलब कल खुलही, कल। कोनो कोनो दिन बंद रहिथे, कहा ना? कुछ काम से, समय रहिथे, दिन नियम रहिथे, बंद रहिथे समय के दिन। समय समय में बंद रहिथे, कोनो कोनो दिन है ना, तो बंद है आज, पता नहीं अब का चीज बर बंद है, तेला नहीं जानों, लेकिन देख सकते हो, एक आए भाई राज, अबे राज सब कुछ बताही वीडियो में। कुंड। ये रे कुंड। अंदर ले जगह है ना, जगह। ये कुंड है। ये का पता नहीं जाना वहाँ। काजी जब बनाए हे। नहीं जाना वहाँ, नहाए वाला होही है। ये मन हा ओ समय, आन मन जैसे कि कोई मेन है, तेन मन, मतलब प्राइवेट, राजा के लिए प्राइवेट, हाँ। बाकी के लिए। जनता जनार्दन के लिए अलग रहिस हे। हाँ। तो ये रहिस हे। सामने वाला वही देख कुछ। अच्छा, दे मेरे हे दे। पुराना कुछ रहिस संगवारी हो, यहू मेरा। उतना खास हमन एखर बारे में नहीं जाना, लेकिन सुने रहेन ना यार, दूरिहा सुने रहेन ना, तो आ गेन देखे बर, देख लेथन इसे करके मन करिस त। बहुत दिन से सुनत रहेन पचराही म बहुत कुछ होथे इसे करके, तो हमू मन एक बार देख ली इसे करके आ गे रहेन। तो अभी फिलहाल दर्शन वर्शन हो गया, भगवान मन के दर्शन नइ हो पाइस, तो दूरिहा से कर लेन दर्शन। अब हमन ला थोड़ा सा आगे जाके देखना है, का चीज, का खोदाई उदाई होय का ना। नहीं है, खोदाई वाला सब सामान अंदर में है। अच्छा, अंदर में है का सब सामान? हाँ, खोदाई में निकले रहिस जो जो सामान ना, अब अंदर में वो साइड है, ओकर बर अलग से भवन बने हे, ओमा है। साइड का है, रहा कुछ है का? इसमें रजवाड़ा घूमने जा रहा हूँ। अच्छा, रजवाड़ा है वो साइड है, बहुत लंबा बना है, बहुत एकड़ में होही त तो है। घूम लेथन संगवारी हो, साइड ला। अब आ गेन तत्ता दूरिहा, ये तो कोई जरूरी नहीं रहिस हे, हमन आतेन कि नहीं आतेन, कौन दिन आतेन। बैठक उठक करत रहिस। बैठक उठक करत रहिस कहत हे। अच्छा हाँ, बैठक रूम हमन बनाथे, जैसे पुराना जमाना में इसे बाहर में बैठत रहिस तेन वाला है ना। ये देख, पूरा देख सकते हो, साइड है। इहू कुछ कुछ लिखा रहिस संगवारी हो, सब मिट चुके हैं, बहुत पुराना है ना, टूटे ल धर ले हे, पूरा सड़ गे हवय, है ना यार। तो चलते हैं अभी घर। पुराना जमाना के बात ही अलग है संगवारी हो, देख सकते हो एमा कोड़ कोड़ के कुछ न कुछ बनाई डरे हे, पानी भरे वाला सिस्टम, ठीक है। अब निकलत हन हमन घर जाए बर। रुक ना का, ओए, आना वापस, फोटो खींचने एक ठन कम से कम, पहचान रही कम से कम, आए रहेन पचराही से करके। ए दे मेर खींचबो दे आगे में जाके, थोड़ा फोटो वोटो खींच लेथन ना, तब तो अच्छा रही।